अस्सलातु वस्सलामु अलैका सय्यदी या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। उम्मीद करता हूँ तमाम भाई खैर आफियत से होंगे। आज मैं आपको जो ज़ियारत करवाने जा रहा हूँ वो ज़ियारत है जो हरम पाक का सबसे कदीम कब्रिस्तान है, जहाँ पे बच्चियों को ज़िंदा दफनाया जाता था। ये थोड़ी सी वीडियो बनाकर आपको इस चीज़ की याद दहानी के लिए आपके लिए, ताकि जब आप उम्रा पे आएँ तो आपको आसानी से ये जगह मिल जाए। तो ये जो मेरे पीछे आप जगह देख रहे हैं, ये इब्राहिम खलील रोड है, ठीक है, और ये जबल उमर है, और ये जबल उमर चौक है, ठीक है। तो जब आप यहाँ पे आएंगे तो ये देखें, ये हरम का हिस्सा है सारा। ये हरम के अंदर से लोग बाहर आ रहे हैं, ठीक है। और ये आपके पीछे जो सा ना, ये जबल उमर है सारा। और ये जो जगह आप देख रहे हैं, ये सारी जगह वो है कि जहाँ से जद्दा से गाड़ियाँ आती हैं, टैक्सियाँ वगैरह आती हैं, जहाँ पे आपको उतारती हैं और आप यहाँ से आप उतर कर हरम में इन हो जाते हैं। ये हरम का अंदरूनी हिस्सा, ये अंदरूनी हिस्सा है हरम पाक का, ठीक है। और ये आपके सामने वो रोड है जो चला जाता है इब्राहिम खलील रोड वगैरह पे चला जाता है, ठीक है। और यहाँ पे ये सामने जबल उमर है, ठीक है। और ये याद रखिए दारुल तौहीद होटल, ये मैं आपको दिखा रहा हूँ, ये दारुल तौहीद होटल है, बिल्कुल इसके नज़दीक है। ये ज़ियारत कब्रिस्तान जो है इसके बिल्कुल नज़दीक है, ठीक है। तो चलिए चलते हैं आगे। ये जबल उमर साइड है, ये जबल उमर साइड है। और ये मैं फ़ाइनल उस जगह पे पहुँच गया हूँ जहाँ पे वो कब्रिस्तान है। ये वही पुल है सामने, आपके जो रास्ता जा रहा है वो भी सीधा आपके होटल की तरफ जाता है। इब्राहिम खलील रोड जो है उसकी तरफ जाता है आपका। ये सामने आपका हरम आ गया, ये क्लॉक टावर का खूबसूरत नज़ारा, ठीक है। और बिल्कुल जब आप यहाँ पे खड़े होंगे आके, जहाँ से आपको ये जद्दा की और एयरपोर्ट की गाड़ियाँ मिलेंगी, बिल्कुल सामने ये ज़ियारत है। यहाँ पे कब्रिस्तान है, अभी यहाँ पे काम चल रहा है, इस वजह से इन्होंने इसको बंद किया हुआ है, लेकिन हम कोशिश करेंगे अंदर जाने की। अस्सलामु अलैकुम या अहलल कबूर, अस्सलामु अलैकुम या अहलल कबूर। इस वक्त जो आप स्क्रीन पर कब्रिस्तान देख रहे हैं, ये वही कब्रिस्तान है जहाँ पर बच्चियों को ज़िंदा दरगोर किया जाता था ज़माने जहालियत में। और ये जगह बिल्कुल हरम के नज़दीक है। पहले ये दूर हुआ करती थी, लेकिन जब जब इसकी तोसी होती गई, हरम की तोसी होती गई, तो यह बिल्कुल हरम के बिल्कुल साथ है। जब आप ये जबल उमर वाली साइड पे आएंगे तो यहाँ से बिल्कुल आपको सामने ये हरम नज़र आ रहा है, ठीक है। और ये इसके साथ ही बिल्कुल रोड के किनारे पर ये कब्रिस्तान वाक़या है। अब 1400 साल पहले यहाँ पे जब बच्चियों को ज़िंदा दफनाते थे, यहाँ आपको कुछ निशान नज़र आ रहे होंगे ढेरियों के, जो कब्रों की ढेरी है मट्टी की, वो आपको नज़र आ रहे होंगे। तो ये जैसा कि मैं आपको दिखाता हूँ, ये देखिए, ये हो गया, ये देखिए, ये चीज़ है। तो सऊदी हुकूमत का एक बहुत ही खूबसूरत ये था कि इस पर कंस्ट्रक्शन ना की जाए, इसको क़यामत तक इस तरह इबरत का निशान रहने दिया जाए, ताकि लोग इस चीज़ से इबरत हासिल करें। और कुर्बान जाऊँ अपने प्यारे हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर, के जिनकी वजह से बच्चियों पर औरतों की इज़्ज़त बढ़ाई गई, उनको इज़्ज़त का बताया गया कि औरत की इज़्ज़त क्या है, एक माँ की इज़्ज़त क्या है, एक बेटी की इज़्ज़त क्या है, एक बहन की इज़्ज़त क्या है। तो अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का करोड़ करोड़ शुक्र। तो वसल्लम उसके बाद माशाअल्लाह, ये देखिए आप यहाँ पे आप 1400 साल हो गए, 1400 साल यहाँ पे अब कोई तदफीन नहीं होती। ये इसका मेन गेट है, ये जो आप इस वक्त मैं दिखाने की कोशिश कर रहा हूँ आपको, ये इसका गेट है। अब ये गेट बंद ही होता है, यहाँ पे किसी को भी दफनाया नहीं जाता, ये उसी तरह ही है, इसमें कोई नई तदफीन नहीं होती इस कब्रिस्तान में। 1400 साल से इसी तरह ये कब्रिस्तान बिल्कुल बंद है, ठीक है। तो इसको इसी तरह रखा हुआ है, इबरत के लिए रखा हुआ है कि बस लोग इससे इबरत हासिल करें। और
اللہ پاک ہم سب پر اپنا خاص کرم کرے، اللہ پاک ہم سب پہ اپنی نظر کرم کرے، اللہ پاک ہمیں اپنی ماؤں بہنوں کی عزت کرنے کی توفیق عطا فرمائے کہ ہمارے پیارے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں عورت کی عزت کا بتایا، عورت کی مرتبہ بتایا کہ ماں کے پاؤں کے نیچے جنت ہے۔ الحمدللہ ثم الحمدللہ کہ ہم اپنے پیارے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی امت میں سے ہیں۔ اگر آپ کو پھر بھی یاد نہ رہے تو یہ جو بلڈنگز وغیرہ میں دکھا رہا ہوں، آپ نے ان بلڈنگز میں سے دیکھ لینا ہے، ویڈیو سے اندازہ کر لینا ہے کہ یہ ٹھیک ہے پیارے بھائی۔ اللہ کی ذات آپ پر بھی اپنا کرم کرے، اللہ کی ذات آپ کو بھی اس پیاری جگہ کی دیدار کرنا نصیب فرمائے۔ اور جو میرے بھائی پلیز یار، مجھے یہ میرا نیا چینل ہے اور میری پوری کوشش ہے کہ میں آپ لوگوں کو حرم پاک کی، مدینہ پاک کی ہر زیارت اسی طرح ترتیب سے کرواؤں اور روزانہ کرواؤں۔ اس کے لیے مجھے آپ کی ہیلپ درکار ہوگی۔ پلیز آپ لائک کریں، سبسکرائب کریں میرے چینل کو اور آگے اپنے دوستوں کو شیئر بھی کریں۔ میں روزانہ انشاءاللہ آپ کو حرم پاک سے خوبصورت ویڈیوز اور مدینہ پاک سے دکھاؤں گا، ٹھیک ہے؟ تو آپ کی ہیلپ کی ضرورت ہے، آپ بھائیوں کی، پلیز مہربانی کیجئے، ذرا میری ہیلپ کیجئے اور چینل کو سبسکرائب بھی کیجئے اور کمنٹس وغیرہ بھی کیجئے۔ یہ حرم کے بالکل نزدیک ہے اور تھوڑا سا ایڈریس آپ کو اس کا میں بتا دوں کہ جب حرم پاک میں آپ آئیں گے تو حرم پاک یہ بالکل سامنے، آپ جب یہاں پہ آئیں گے 79 گیٹ پہ، تو یہاں سے جب آپ نکلیں گے تو یہاں سے آپ سیدھے یہاں اس قبرستان میں آ سکتے ہیں ایزلی، آسانی کے ساتھ۔ آپ کو کسی کی مدد کی ضرورت بھی نہیں انشاءاللہ پڑے گی۔ اور سب سے بڑی اس کی نشانی جو ہے وہ یہ جبل عمر ہے۔ یہ بلڈنگز وغیرہ آپ دیکھ لیں، جبل عمر جہاں سے جدہ کی گاڑیاں ملتی ہیں، ایئرپورٹ کے لیے گاڑیاں ملتی ہیں، یہ پل میں آپ کو دکھاتا ہوں۔ یہ دیکھیں یہاں پہ ٹیکسیاں وغیرہ کھڑی ہیں اور سامنے حرم ہے اور یہ کلاک ٹاور ہے۔ میرے اندازے میں اب اس سے آسان راستہ تو کوئی نہیں ہے، آپ کو سمجھ آ گئی ہوگی۔ تو اللہ پاک سے دعا کرتا ہوں کہ اللہ پاک آپ کو اسی سال عمرے پہ بلائے، اللہ کی ذات اسی سال آپ کو حج کروائے اور آپ اپنی آنکھوں سے یہ زیارتیں کریں۔ ثواب کی نیت سے آگے بھی شیئر کیجئے، اپنے دوست احباب کو بھی شیئر کیجئے تاکہ وہ بھی دیدار کر سکیں اور آپ لوگ بھی دیدار کیجئے اور مجھے میرے چینل کو سبسکرائب کیجئے تاکہ میں آپ لوگوں کے لیے خوبصورت ویڈیو بناتا رہوں، آپ لوگ دیکھتے رہیں گے۔